ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा के सातवां सत्र 25 अगस्त ले शुरू होही। सत्र म चार बैठका होही। केंद्रीय कोयला मंत्री प्रहलाद जोशी अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल के उपस्थिति म आज प्रदेश म कोयला उत्पादन अउ कोल ब्लॉक ले जुड़े आने-आने विषय उपर गोठबात होइस। अउ राज्य सरकार ह ईद अउ रक्षाबंधन तिहार ल देखत काली बिहनिया 6 बजे ले 10 बजे तक किराना दुकान मन ल खुल्ला राखे के निर्देश जारी करे हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ के पांचवा विधानसभा के सातवां सत्र 25 अगस्त ले शुरू होही। ए सत्र म चार बैठका होही। विधानसभा के प्रमुख सचिव चंद्रशेखर गंगराड़े ह एक ठिन प्रेस विज्ञप्ति म बतइन कि ए सत्र 25 अगस्त ले शुरू होही, जउन 28 अगस्त तक चलही। ए सत्र म वित्तीय कामकाज के संगे संग आने सरकारी कामकाज निपटाए जाही। राज्य सरकार ह ईद अउ रक्षाबंधन तिहार ल देखत अउ कोरोना संक्रमण के चलत लॉकडाउन वाले जगह मन म काली बिहनिया 6 बजे ले 10 बजे तक किराना दुकान ल खुल्ला राखे के निर्देश जारी करे हे। ए दौरान लोगन मन ल मास्क अउ सोशल डिस्टेंसिंग के संगे संग राज्य सरकार डहार ले जारी आने निर्देश के पालन करना जरूरी होही। बस्तर जिला के नगरीय निकाय क्षेत्र मन म आज बिहनिया 11 बजे ले लॉकडाउन लागू होगे। ए लॉकडाउन 6 अगस्त तक चलही। ए दौरान जम्मो प्रकार के कामकाज उपर पूरा रोक लगा दे गे हे। एती महासमुंद जिला के नगरीय निकाय क्षेत्र मन म लॉकडाउन के पालन नइ करइया मन उपर कड़ा कार्रवाई करे जाही। कलेक्टर ह लोगन मन ले अपील करे हवय कि लॉकडाउन के बने ढंग ले पालन करे जाए। प्रदेश म आज घलो आने-आने जिला ले कोरोना संक्रमित नवा मरीज मिले के पुष्टि होए हे। राजधानी रायपुर म आज स्वास्थ्य मंत्री के बंगला के 10 झिन कर्मचारी कोरोना पॉजिटिव पाए गिस। स्वास्थ्य मंत्री अउ उंखर विशेष सहायक के संगे संग पीएसओ के रिपोर्ट निगेटिव आए हे। ओती नवा रायपुर स्थित मंत्रालय के पांच झिन कर्मचारी घलो कोरोना पॉजिटिव मिले हे, जेखर सेती सामान्य प्रशासन विभाग ह 3 अगस्त तक मंत्रालय अउ इंद्रावती भवन ल बंद करे के आदेश जारी करे हे। अइसने कोरोना कमांड सेंटर के दू झिन अलग-अलग विंग के अधिकारी घलो कोरोना संक्रमित पाए गे हे। उहें, कोरिया जिला के मनेन्द्रगढ़ उपजेल म जेल प्रहरी के संगे संग आठ झिन लोगन मन म कोरोना के संक्रमण पाए गे हे। एती दुरूग जिला म कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल देखत जिला प्रशासन ह कचांदूर स्थित चंदूलाल चंद्राकर मेडिकल कॉलेज अउ हॉस्पिटल परिसर ल कोविड केयर सेंटर बनाए हे, जउन ह आज ले शुरू होगे। अइसने महासमुंद जिला म कोरोना संक्रमण के रोकथाम बर मुफत म कोरोना जांच शिविर लगाए जात हे। काली ईद उल अजहा के तिहार मनाए जाही। एसो कोरोना संक्रमण ल देखत राज्य सरकार ह लोगन मन ले ईद ल घर म रहि के मनाए के अपील करे हे। ए बारे म छत्तीसगढ़ राज्य वक्फ बोर्ड ह घलो एक ठिन पत्र जारी करके ईद के तिहार ल सादगी ले मनाए के अपील करे हे। वक्फ बोर्ड के पत्र के मुताबिक ईद के मौका म ईदगाह मन म नमाज नइ पढ़े जाए, उहें फजर के तुरते बाद ईद उल अजहा अदा करे जाही। ए बार ईद मिलन के कार्यक्रम घलो नइ होवय। वक्फ बोर्ड डहार ले जारी अपील प्रदेश के जम्मो मस्जिद, ईदगाह अउ मदरसा मन बर हरय। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ईद उल अजहा के मौका म मुस्लिम समुदाय के लोगन मन ल बधाई दे हवय। मुख्यमंत्री ह लोगन मन ले सोशल डिस्टेंसिंग के पालन करत परब ल मनाए के अपील करे हे। महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेड़िया अउ वन मंत्री मोहम्मद अकबर ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले काली कबीरधाम जिला के जनपद पंचायत बोड़ला म आयुष काढ़ा चूर्ण बांटे के शुभारंभ करिन। ए मौका म श्रीमती भेड़िया ह किहिन कि कोरोना संक्रमण ले बचाव बर लोगन मन ल आयुष काढ़ा ले फायदा होही। वन मंत्री ह किहिन कि रोग प्रतिरक्षा के विकास म आयुष काढ़ा चूर्ण ले मदद मिलही। एखर खाए ले कोरोना जइसन गंभीर बीमारी के संक्रमण ले घलो बचे जा सकथे। ओमन बतइन कि आयुष काढ़ा चूर्ण ल चार ठिन औषधि, तुलसी, दालचीनी, सोंठ अउ काली मिर्च ले तियार करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ केंद्रीय कोयला मंत्री प्रहलाद जोशी के उपस्थिति म आज प्रदेश म कोयला उत्पादन अउ कोल ब्लॉक ले जुड़े आने-आने विषय ऊपर गोठबात होइस। ए बइठका म कोयला मंत्रालय के सचिव अनिल कुमार जैन, कोल इंडिया लिमिटेड के चेयरमैन प्रमोद अग्रवाल अउ एसईसीएल के सीएमडी एपी पंडा के संगे संग राज्य सरकार के बड़का अधिकारी मन आए रिहीन। केंद्रीय मंत्री ह दक्षिण पूर्व मध्य रेलवे के बिलासपुर मंडल के बड़का अधिकारी मन संग घलो समीक्षा बइठका करीन। एखर पहिली काली रतिहा केंद्रीय कोयला मंत्री ह कोरबा के सांसद ज्योत्सना महंत अउ राजस्व मंत्री के संग मिलिन। ए दौरान श्रीमती महंत ह कोरिया जिला के मनेन्द्रगढ़ म एसईसीएल डहार ले मेडिकल कॉलेज के स्थापना के प्रस्ताव ल मंजूरी दे के बात किहीन। केंद्रीय मंत्री ह जरूरी कार्रवाई करे के भरोसा दिवाइन। राज्य सरकार ह एसो के स्कूली शैक्षणिक सत्र बर लइका मन के एडमिशन के काम तय कर दे हे। प्रवासी मजूर के लइका मन ल घलो स्कूल मन म प्रवेश दे जाही। कक्षा 11वीं तक ल छोड़ के आने-आने जम्मो कक्षा मन बर प्रवेश के काम 15 अगस्त तक पूरा कर ले जाही। कक्षा 11वीं म प्रवेश बर फार्म स्कूल के काउंटर म 31 अगस्त तक मुफत म मिलही। प्रदेश के विश्वविद्यालय अउ महाविद्यालय मन म अंतिम वर्ष अउ अंतिम सेमेस्टर के जम्मो विषय के परीक्षा ऑनलाइन होही। ए बारे म उच्च शिक्षा विभाग ह आदेश जारी कर दे हे। एखर बर यूजीसी डहार ले जारी निर्देश के पालन म छात्र मन म प्रश्न पत्र ऑनलाइन भेजे जाही। ए फैसला कोरोना संक्रमण ल देखत करे गे हे। चार मालगाड़ी ल जोड़ के सुपर पायथन ट्रेन के ट्रायल के बाद दक्षिण पूर्व मध्य रेलवे जोन म मालवाहक रेल इंजन के पहली बार वाणिज्यिक परिवहन शुरू होइस। रेल इंजन नागपुर मंडल के स्टेशन ले निकल के भिलाई रेलवे स्टेशन पहुंचिस। देश म ही बने अब तक सबले ज्यादा पावर वाले 12,000 एचपी क्षमता के मालवाहक रेल इंजन के प्रयोग मालगाड़ी मन के चलाए बर होही। एला बनाए के बाद भारत ह 10,000 हार्स पावर वाले इंजन उत्पादन के तकनीक वाला दुनिया के छठवां देश बन गे हे। प्रदेश म 102 महतारी एक्सप्रेस ल बंद नइ करे जाए। ए सेवा ल चलइया संस्था जीवीके ईएमआरआई ह आगू घलो एला चलाए के मंजूरी दे हे। निविदा के माध्यम ले महतारी एक्सप्रेस ल चलाए बर नवा संस्था के चयन तक पहिली ले राखे गे भाव अउ शर्त के मुताबिक ए संस्था के सेवा अवधि ल बढ़ाए गे हे। स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन ह बतइन कि नवा संस्था के चयन बर निविदा के कार्रवाई चलत हे। स्वच्छ भारत मिशन ग्रामीण के तहत गांव मन म सामुदायिक स्वच्छता परिसर बनाए बर मनरेगा म लगे अकुशल श्रमिक के सेवा ले जाही। स्वच्छता परिसर ल बनाए बर 320 मानव दिवस तक अकुशल श्रम मनरेगा ले चलाए जाही। ए बारे म मनरेगा आयुक्त कार्यालय ह जम्मो कलेक्टर मन ल चिट्ठी लिख के जरूरी निर्देश दे हवय। बलरामपुर जिला के वाड्रफनगर विकासखंड के ग्राम पंचायत हरिगवां के महिला सरपंच ल शौचालय बनाए बर मिले पइसा के गबन के मामला म रघुनाथनगर पुलिस ह गिरफ्तार करके जेल भेज दे हे। ए मामला म उपसरपंच अउ सचिव ल पहिलीच ले गिरफ्तार करके जेल भेज दे गे हे। राज्य सरकार ह भारतीय प्रशासनिक सेवा के तीन अधिकारी मन के विभाग म बदलाव करे हे। डॉक्टर मनिंदर कौर द्विवेदी ल ग्रामोद्योग अउ वाणिज्य कर विभाग के प्रमुख सचिव बनाए गे हे, त उहें टीसी महावर ल दुर्ग संभाग के नवा कमिश्नर नियुक्त करे गे हे। ओती मोहम्मद कैसर हक ल ऊर्जा विभाग के विशेष सचिव अउ प्रबंधक संचालक विद्युत वितरण कंपनी के संगे संग पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग के विशेष सचिव अउ मनरेगा म कमिश्नर के उपराहा प्रभार दे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा के सातवां सत्र 25 अगस्त ले शुरू होही। सत्र म चार बैठका होही। केंद्रीय कोयला मंत्री प्रहलाद जोशी अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल के उपस्थिति म आज प्रदेश म कोयला उत्पादन अउ कोल ब्लॉक ले जुड़े आने-आने विषय ऊपर गोठबात होइस। अउ राज्य सरकार ह ईद अउ रक्षाबंधन तिहार ल देखत काली बिहनिया 6 बजे ले 10 बजे तक किराना दुकान मन ल खुल्ला राखे के निर्देश जारी करे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।